अरे यार, आज तो हमर गांव लीला हे, चल ना लीला देखे जाबो। चल ना जाबो, अनिकेत अउ निखिल ला भी बुला लेथन। अउ चल। चल। इकरो दरवाजा तो बंद हो गे हे, सो गे तइसे लाग। देख ना खटखटा। अनिकेत, निक्कू। दरवाजा खुला हे रे, आ जावा। चल ना यार, लीला देखे बर। चल बे, नहीं जान, का लीला उला देखे जाबे। चल यार, तोर पुराना सेटिंग यार हमर। हाँ, सही बा। हाँ। चल ना, निक्कू, जाबो भाई। चल, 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 चल। माँ कसम, भारी मजा के साथ लीला क्या। सुन ना भाई निक्कू, हाँ। अगर ते मोर चिट्ठी ल ओकर तक पहुंचाबे ना, तो ओकर छोटे बहिनी ल मैं पक्का पटा दूं। ए, चल ना, मैं तो ओकर बर। अउ तुमन टूरा मन ला संभालहू यार। हाँ, हाँ, चल, चल। अबे, मैं काय खुंद रहे तइसे लगत हे। काला खुंद रहे यार? दादा, ते चलानी वाला लींबू खुंदे भाई, अब परेतिन कुदाही तोला। अभी का समय, चल वापस घर चल दे। अरे नहीं, कहीं वहाँ चल। आ तो तोर लहू पिया। ए, बाहर से नहीं आओ, माँ कसम। हाँ, चेत गया।